नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। अब बहुत बढ़िया मीटर लिखले बानी, हर पंडाल पर बज जाई गाना भैया अगर बढ़िया से रउआ गा देते नहीं तो। अब म्यूजिक नया होखे के चाहिए और थोड़ा सा बोल्ड गाओ पर एकदम आवाज़ एकदम खोल के, ठीक बा। तो चलिए मैटर के शुरुआत कल जाए, लेकिन शुरुआत कर से पहले भैया बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत या आपके मन पसंद के गाना नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के देखे के और गावे के मिली भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला आ बिल्कुल उचित चार्ज लेला भैया गाना के। रुआ कैसन को मैटर लिखवाए चार्ज उचित लागी और हाँ गाना में कोनो शिकायत ना मिली भैया। आज के मीटर देखी कैसे गाओगे बाटे। अरे बाबे गूंज रहल जयकारा, भक्ति में मगन जग सारा। बाबे गूंज रहल जयकारा, भक्ति में मगन जग सारा। भगतन से माई के दरबार भरल बा, बड़ा लागता पावन महीना जब से कुआर चढ़ल बा। बड़ा लागता पावन महीना जब से कुआर चढ़ल बा। बाबे गूंज रहल जयकारा, भक्ति में मगन जग सारा। भगतन से माई के दरबार भरल बा, बड़ा लागता पावन महीना जब से कुआर चढ़ल बा। तो भैया अगर बढ़िया से झूम के गाए नहीं तो हर पंडाल पे गीत बजी। और मीटर पसंद बा फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो नंबर वीडियो पर दे दिले बनी, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए डमी के साथ। मेरा तनी फिर से अगला वीडियो में अगर वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आए भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता दी।